हमर काउंटर के डेस्क म खड़े हन, अउ भी देख लेवा, हमर सामने में एक अदृश्य भैया बैठे हावे, जो आप मन ला नहीं दिखत होही, लेकिन वो बैठे हावे, आप मन के हमर समस्या ला सुनत हे। कैसे भैया, कहाँ है आप मन के बाकी चिकित्सक मन? महीना में 300-400 बच्चों टीका लगता है, लेकिन मुझे ज्ञात है कि लगभग एक महीने से आंदोलन चल रहा है। हाँ, एक महीने में चल रहा है, वैक्सीनेशन नहीं हो पा रहा है। नहीं हो पा रहा है। नहीं हो पा रहा है। इमरजेंसी केस के ना संगी हो, मतलब ये होथे कि भैया इमरजेंसी केस में डॉक्टर इमरजेंसी में उपस्थित रहना चाहिए। हैं, अब आदमी आके पड़े हावे, डॉक्टर ला कॉल करके बलात हे, "भैया कहाँ हस?" एमन ना कैमरा ला देखिन हे, सब ला खोलिन हे, चालू वालू करिन हे, आके अपन अपन जगह में बैठिन हे, ठीक है। एमन पहली में खड़े भी नहीं रहिन हे, अभी 2 मिनट पहली। डॉक्टर ही नहीं है ना, डॉक्टर ही नहीं आए। डॉक्टर ही नहीं आए? नहीं आए। कैसे? हाँ। कब ले नहीं आए डॉक्टर? डॉक्टर तो वही जब से हड़ताल चालू हुई तब से। हाँ, तो सारी स्टाफ नर्स लोग मतलब एनएचएम के हैं मोस्टली, तो जो रेगुलर हैं वो अल्टरनेट ड्यूटी कर रहे हैं, तीनों शिफ्ट में रहता है यहाँ पर। जब तीनों संविदा डॉक्टर हड़ताल में चल जावे तो कम से कम एक रेगुलर डॉक्टर यहाँ होना चाहिए जो बाकी मन के देख रेख कर सके। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर। और सीजी भास्कर के टीम ह आज खड़े हे भाटागांव के हटरी जो बाजार हवे ना, हाट कथे, ओमर खड़े हवे। पाछू में देख लेवा, यहाँ हमर अस्पताल हवे। ये हमर अस्पताल, हमर मतलब का होथे ना कि आपके अउ हमर, मतलब हमर। लेकिन जो हमर अस्पताल में हमन तो हवन, लेकिन का ओमन बैठे हवे? चला जानथन, देखथन, जांच पड़ताल करथन और देखथन कि ओमन बैठे हवे, जो मरीज मन हवे, ओमन ला कौन प्रकार सुविधा मिलत हवे। चलो मोर संग म, ए हॉस्पिटल के अंदर एंट्री करिहा आप मन, त आप मन देख सकत हव कि हॉस्पिटल कम लगत हे, लगत हे कुछु। ए दे, आ भाई, कौन एडमिट तोर? आप मन देखव कि एंट्री कर साथ आप मन ला एक बोर्ड दिख जाही, जेमा लिखे हावे, "सभी संविदा कर्मचारी हड़ताल पर हैं, असुविधा के लिए खेद है।" ओकर बाद आप मन ए बोर्ड ला मत भुला जाओ, क्योंकि एमा हाथ में लिखे हावे, त फिर प्रिंट करके घलो लिखवाए हैं कि फिर मत भुलाइया, "सभी संविदा कर्मचारी हड़ताल पर हैं, असुविधा के लिए खेद है।" एक घा समझ गए रहना इसे। चल चलथन अंदर, पूछथन का हे, कैसे हे। संगी हो, अभी हमन ना हमर अस्पताल के हमर काउंटर के डेस्क म खड़े हन, अउ भी देख लेवा, हमर सामने में एक अदृश्य भैया बैठे हावे, जो आप मन ला नहीं दिखत होही, लेकिन वो बैठे हावे, आप मन के हमर समस्या ला सुनत हे। कैसे भैया, कहाँ है आप मन के बाकी चिकित्सक मन? भैया बिजी है, बाद में बताही। चलथन अंदर, देखथन अउ डॉक्टर चिकित्सक मन कहाँ है। सर नमस्कार। सर नमस्कार, अंदर आ सकते हैं? आइए। जी प्लीज सर। सर, आपके जो हॉस्पिटल में ऐसे एक चिकित्सक दिख नहीं रहे हैं, मरीज कहाँ हैं? मरीज अभी मैडम लोग आए थे। जी। 12:30-1 बजे। एमएलसी केस आया था, उसको निपटा के गए हम लोग। मतलब अभी ऐसे इमरजेंसी केस आ जाता होगा तो इमरजेंसी केस का नाम ही इमरजेंसी केस होता है ना, तो उसके लिए तो इमरजेंसी में डॉक्टर एट that moment हाँ, तो होने चाहिए। हाँ, वैसे नहीं, इमरजेंसी में कॉल करने पे आते हैं वो लोग। इमरजेंसी कॉल करने पे आते हैं। हाँ, अभी ये ड्यूटी में है, सिस्टर लोग ड्यूटी पे हैं। आते हैं। जी, जी, मैम। अभी उन लोग भी हड़ताल में, संविदा वाला डॉक्टर है ना, उन लोग भी। मैम, आपका नाम, आपके क्या? संध्या मिश्रा। आप किस पद पे हैं? मैं सुपरवाइजर हूँ। सुपरवाइजर हैं यहाँ पे। सर, आप? संजय तिवारी, ड्रेसर ग्रेड 1। जी सर, मतलब अगर कोई ऐसा केस आ जाता है अभी, जी हाँ। इमरजेंसी केस, हाँ। कि वो चोट लगी हुई है, तुरंत तत्काल प्रभाव पे उसको, जैसे कि मुझे पता है कि आपका काम ड्रेसिंग का है, मेरा काम सुपरवाइजिंग का है, उसके लिए डॉक्टर होना जरूरी है। जरूरी है, हाँ। तो डॉक्टर कैसे आएगा वहाँ पे उस टाइम पे? हाँ, तत्काल जैसे नहीं आते तो हम लोग क्या है कि हम लोग जो प्राथमिक उपचार करके उसको फिर मतलब डॉक्टर को कॉल करते हैं, तो उसके वो आने के बाद में फिर उसको रिफर करते हैं, जैसे इमरजेंसी आई तो। ये प्राथमिक हॉस्पिटल है, इस पे अपन तो डॉक्टर जो है अभी मौजूद क्यों नहीं है यहाँ पे ऐसे? हड़ताल पे। हड़ताल की वजह से, संविदा वाले हैं वो लोग। डॉक्टर हड़ताल पे, संविदा वाले, तो इससे मरीजों को भी दिक्कत हो रहा है इसमें। हाँ, दिक्कत हो रही है। बहुत दिक्कत हो रहा है। बहुत दिक्कत हो रहा है। डॉक्टर को दिखाना चाहते हैं, पर डॉक्टर तो है ही नहीं। मतलब हम ही लोग देखते हैं, जैसे डॉग बाइट वाला आते हैं, उन लोग को वैक्सीन लगा देते हैं, बस यही काम कर रहे हैं। उसका डिलीवरी हुआ, हो गया कोई? हाँ, डिलीवरी होता है, डिलीवरी करा लेते हैं। डिस्चार्ज किए डिलीवरी का, देखो, आज ही डिलीवरी का, डिस्चार्ज किया उनको? आज ही डिस्चार्ज हुआ डिलीवरी का। कैसे किया? डॉक्टर नहीं है तो? नहीं थे ना, ये देखिए, ये बच्चे पाई ना, आज ही का ये डिस्चार्ज हुआ नहीं है। ठीक है। हाँ, ये मैडम ये आई थी ये। अच्छा, वो डिलीवरी कराने के लिए? हाँ, डिस्चार्ज मतलब ये आज डिस्चार्ज किया, छुट्टी दी है आज। तीसरा दिन है। हाँ, तीसरा दिन है। डिलीवरी का तो हो रही है, जैसे कि अब मैडम की ड्यूटी है, कोई डिलीवरी के फंसेगा तो मैडम ही डिलीवरी की करा देंगे। हाँ। जो डिलीवरी मतलब ड्यूटी में रहते हो, डिलीवरी करा लेते हैं। मतलब मुझे जानकारी नहीं है, मैं आपसे पूछना चाहता हूँ कि डॉक्टर डिलीवरी कराता है, नहीं, सुपरवाइजर नर्सिंग वाले? नहीं, मतलब सिस्टर लोग ही कराते हैं, स्टाफ नर्स लोग कराती डिलीवरी। अच्छा। जी। तो डॉक्टर सुपरविजन तो होना चाहिए ना उस पे? हाँ, डॉक्टर सुपरविजन होना चाहिए, बट डॉक्टर करती हैं, सुपरविजन करती हैं। हाँ। तो जो भी मतलब मेडिसिन वगैरह है, चार्ट जो बनाती है ना, वो मैडम करती हैं, डॉक्टर। और मैडम का मतलब वो भी संविदा में है क्या, मतलब? हाँ, संविदा में है, संविदा वाली है, हाँ। यहाँ तीन डॉक्टर हैं, तीनों संविदा में हैं। तीनों डॉक्टर संविदा में? हाँ, दो सर हैं, एक मैडम है। अच्छा। जी हाँ। मतलब ये भी एक व्यंग है, प्रश्न है कि एक ही अस्पताल में तीनों डॉक्टर संविदा के हैं और ऐसा कुछ केस आता है तो इन बेचारों को भी कॉल करके बुलाना पड़ता है उनको। मैम, जैसे कुछ वैक्सीनेशन वाला कुछ ऐसा सीन रहता है, आप बता रहे थे, क्या हुआ? वैक्सीनेशन वाले बहुत आते हैं, पर हम लोग बोलते हैं कि संविदा वाले वैक्सीन देने वाले भी है और स्टाफ इतना नहीं है कि वैक्सीन लगाए। हाँ। मतलब वैक्सीन का भी असुविधा हो जा रहा है? हाँ, असुविधा हो रहा है। हाँ, हाँ, असुविधा हो रहा है बहुत वैक्सीन का, जबकि महीना में 300-400 बच्चों का टीका लगता है। महीना में 300-400 बच्चों का टीका लगता है, हाँ, लेकिन मुझे ज्ञात है कि लगभग एक महीने से आंदोलन चल रहा है। हाँ, एक महीने में चल रहा है, वैक्सीनेशन नहीं हो पा रहा है। नहीं हो पा रहा है। नहीं हो पा रहा है, दिक्कत बहुत हो रही है। ठीक है मैम। तो अभी जो बचे खुचे स्टाफ थे इस हॉस्पिटल में, जो बचे खुचे स्टाफ मन रहिन हे हॉस्पिटल में, ओमन के बात ला आप मन सुने हवव। हाँ, ओमन के बात ला आप मन सुने हवव। ओमन बतात हवे कि हमन जितना कर पाथन उतना करथन। अब एहू मन करा बहस करके कुछ मतलब नहीं बने, काबर कि एहू मन काम करत हवे। सवाल तो ओमन करा बनथे जेमन व्यवस्था बना के रखे हवे, ऐसना व्यवस्था बना के रखे हवे, जब कोनो चोट चूट लग जाही, कुछ हो जाही कोनो ला, ककरो कुछ आपत्तिजनक कुछ ऐसना स्थिति आ जाथे जीवन में ओखर, कि ओला हॉस्पिटल के शकल देखे ला पड़थे। तो इहाँ आही त का कही, डॉक्टर ही नहीं है, डॉक्टर ला कॉल करके बुलाए ला पड़थे। इमरजेंसी केस के ना संगी हो, मतलब ये होथे कि भैया इमरजेंसी केस में डॉक्टर इमरजेंसी में उपस्थित रहना चाहिए। हैं, अब आदमी आके पड़े हवे, डॉक्टर ला कॉल करके बुलात हे, "भैया कहाँ हस? चलो आओ, हॉस्पिटल घुमाथन आप मन ला।" यहाँ एक झन मरीज सुते हवे, अंदर नहीं जान हमन, ककरो प्राइवेसी के भी बात होथे। ये देख लेवव, एती देख लेवव, खाली हे, एक देख लेवव, खाली हे। ये दी आवा, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि एमन ना कैमरा ला देखिन हे, भरत, सही बात है ना, एमन ना कैमरा ला देखिन हे, सब ला खोलिन हे, चालू वालू करिन हे, आके अपन अपन जगह में बैठिन हे, ठीक है। एमन पहली में खड़े भी नहीं रहिन हे अभी 2 मिनट पहली। चलो, आप मन ला दिखात हवं मैं। कैसे भैया, ये काकर कक्ष है और कक्ष जो ये एमओ सर का, बात करो ना। मतलब काकर कक्ष है यार? एमओ सर के, मेडिकल ऑफिसर का। अच्छा, तो कहाँ है वो? अभी हड़ताल में है, तो अभी नहीं आ रहे हैं। ऐसा हड़ताल में है, तब कुछ मरीज उरीज आते तो कैसे करी ओमन? तो मरीज तो अभी आते हैं, तो वही हड़ताल की वजह से वो लोग अभी कम आ रहे हैं। मरीज दुर्घटना है तो देख के थोड़ी ना होही, हड़ताल दुर्घटना नहीं होय। अब ककरो दुर्घटना हो जाही तो हॉस्पिटल आही च हो, है ना? तो फिर ओमन कैसे करथे ओमन? अब नर्स वगैरह मन भी देखथे कुछ अपन तरफ से जो हो। नर्स मन तो नर्सिंग वाला कुछ काम कर रहे थे ना, मतलब सेकंड स्टेज, फर्स्ट स्टेज प्राथमिक उपचार देथे। कुछ ऐसना घटना हो गिस, ककरो हाथ गोड़ लाग दे कुछ, ओमन कैसे करत होही फिर? डॉक्टर ला कॉल कर बुलाथा हो फिर? डॉक्टर ही नहीं है ना, डॉक्टर ही नहीं आए। डॉक्टर ही नहीं आए? नहीं आए। ऐसे? हाँ। कब ले नहीं आए डॉक्टर? डॉक्टर तो वही जब से हड़ताल चालू हुई तब से। का नाम भैया आप मन के? मोर होरीलाल साहू। आप मन यहाँ कंप्यूटर ऑपरेटर? हाँ, मैं ऑपरेटर हूँ। डॉक्टर साहब के नाम का है? डॉक्टर सर के नाम अमोघ उपाध्याय सर। नाम सब ला पता होथे वैसे तो। ठीक है, डॉक्टर सर के नाम है डॉक्टर पूनम सिंह। नहीं है? रिजाइन दे दे हुआ? हाँ। अच्छा, बताओ, डॉक्टर मन भी रिजाइन देथे भैया। अब देख लो, वो मरीज मन को तो नहीं पता, कुकुर बैठे हवे, अब कुकुर के देख रेख बढ़िया होथे, छाँव मिल गया बेचारा ला ना। मतलब कुकुर भाई ला कोई दिक्कत नहीं होना चाहिए, बाकी मन के नहीं पता। आदमी का है, आदमी ला कुछ भी होत रहिथे यार, कुकुर ला दिक्कत नहीं होना चाहिए। अभी जात हन प्रयोगशाला डॉट्स केंद्र, टीबी रोग, ट्यूबरकुलोसिस। Excuse me, may I enter, please? Please, thank you. आ जाओ। हेलो मैम, ये मतलब वैक्सीनेशन सेंटर है? नहीं, ये पैथोलॉजी है। पैथोलॉजी है। जी। मैम, आपका नाम? सरला देवांगन। मैम, आप रेगुलर हैं या? जी। रेगुलर हैं? जी। अच्छा मैम, अभी आपके हॉस्पिटल पे स्टाफ नहीं है, ऐसा कुछ इमरजेंसी केस हो जाता है, तो फिर आप लोग कैसे हैंडल करेंगे उसको? इमरजेंसी तो हैंडल हो रहा है। कैसे हो रहा है मतलब? डॉक्टर ऑन कॉल है। मतलब मुझे जहाँ तक इमरजेंसी की डेफिनेशन पता है कि अगर कुछ हो गया, डॉक्टर वहाँ पे प्रेजेंट होने चाहिए, तो फिर कॉल करके बुलाएंगे तो फिर इमरजेंसी कहाँ हुआ वो? वो तो फिर ऑन कॉल आ रहे हैं, तब तक इमरजेंसी कुछ हो गया? तो डॉग बाइट वगैरह है, जैसे किसी को टीटी लगना है, वो सब देख रहे हैं। वो सब मतलब कि जो सेकंड स्टेज जो होते हैं, सब प्राथमिक उपचार जो, वो सब हो जा रहा है। जी। लेकिन ऐसा कुछ हो जाता है emergency case, actual emergency case, किसी को चोट लग गई है, सर में चोट लग गई है, कुछ ज़्यादा वो हो गया है, तो उसके लिए? ये पहले फोन करके भी भेजते हैं सर, रेफर कर देते हैं या फोन करके ना पहले हम लोग बताते हैं, उसके आने तक तो ऐसे अच्छा लोग हो जाएगा, इससे अच्छा वहीं से बता देते हो। और आते हैं तुरंत, जैसे डिलीवरी हो गया तो आते हैं, बड़े केस को तुरंत रेफर कर देते हैं। स्टाफ नर्सेस हैं जो रेगुलर हैं वो ड्यूटी पे, तो डिलीवरी है और वो सब देख रहे हैं। एक ही तो देखा मैं जो सुपरवाइजर, क्या नाम था उनका, सुपरवाइजर थी वो। हाँ, तो सारे स्टाफ नर्स लोग मतलब एनएचएम के हैं मोस्टली, तो जो रेगुलर हैं वो अल्टरनेट ड्यूटी कर रहे हैं, तीनों शिफ्ट में रहता है यहाँ पर। तो सुपरवाइजर है, एएनएम है, उनका ड्यूटी लग रहा है जो रेगुलर है। तो संगियो, अभी आप मन देखे हवा कि हमन हमर अस्पताल, जो केवल नाम के हमर अस्पताल है, ओखर ले बाहिर निकलत हवन। अभी प्रयोगशाला गे रहेन, मैम कना बात घलो करे हवन, तो मैम बतात हवे कि डॉक्टर मन ला कॉल करके बलाथन, डॉक्टर मन ऑन कॉल रथे। त मोर सिर्फ इतना पूछना रहिस हे कि इमरजेंसी के परिभाषा का होथे? इमरजेंसी के मतलब ये होथे आपातकालिक, अभी हो गए तो अभी इलाज होना चाहिए। लेकिन अगर आप मन ये कहत हवा कि वो नर्स के, सुपरवाइजर के सुपरविजन में हो जाथे, तो ये गलत है। डॉक्टर सुपरविजन में ये सब चीज़ करे जाथे। जो पैथोलॉजी वाला काम है, पैथोलॉजी वाला करथे, जो नर्सिंग काम है, नर्सिंग करथे, जो ड्रेसर काम है, ड्रेसर करथे। लेकिन ना, इमन बतात हवे कि जो लइकोरही होथे, जो डिलीवरी होथे, तो ओकर मैम आथे, करथे कॉल पर। एहू के मन के कहना हवे कि हमन दूसर मन ला, जो मरीज होथे, ओमन ला रेफर कर देथन। त फिर ये मतलब बनाए नहीं है मन के, कुछ मतलब नहीं है हमर अस्पताल बनाए के। अभी हमन खड़े रहेन, आप मन ला एक बार फिर जो कैमरा पर्सन भाई हवे, हॉस्पिटल के पूरा दूरा रद्दा ल दिखा दिही अभी कि कौन प्रकार ले यहाँ व्यवस्था हवे। डॉक्टर के नाम म कोई डॉक्टर नहीं है, डॉक्टर के नाम म कोनो संगी कोनो डॉक्टर नहीं है, नर्स के नाम म कोनो नर्स नहीं है, सुपरवाइजर हवे जो बैठे हवे बतात हवे, वो कुछ हुए का वो जाने। पैथोलॉजी लैब म एक ठे मैम काम करत हवे, मरीज के नाम म एक ठे मरीज हवे, बाकी दू तीन झन मरीज मन लहुट लहुट के गिन हमर आँखी के सामने ले, काबर कि यहाँ डॉक्टर नहीं है। संगी हो, ये जो पूरा बात है ना, सवाल है, एमन कना कम, ओमन कना ज़्यादा बनथे, जेमन ने पूरा व्यवस्था ला बना करके रखे हवे, ऐसना व्यवस्था बने हवे। अब एनएचएम वाला मन जो हड़ताल में हवे, ओमन के कारण भी ऐसना स्थिति बनत हवे, ओहू मन ला सोचना चाहिए, ओहू इंसान ला सोचना चाहिए, जे व्यवस्था बना के रखे हवे कि भैया तुमन एके अस्पताल में तीन ठक संविदा डॉक्टर दे दे हवा। जब तीनों संविदा डॉक्टर हड़ताल में चल जावे, तो कम से कम एक रेगुलर डॉक्टर यहाँ होना चाहिए, जो बाकी मन के देख रेख कर सके। अगर ऐसना स्थिति में कुछ ऐसना सच में इमरजेंसी केस आ जाथे, तो ओमन का करही? ये सब सवाल के संग संगियों, मैं आप मन ला कमेंट बॉक्स रस्ता दिखात हूँ। ये वीडियो ज़्यादा शेयर करिए, ताकि ये वीडियो ओमन तक पहुँच जाए, जेमन ये सब में जिम्मेदार हवे। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर, रायपुर।